दक्षिणा से एकर बियाह होई। अरे एकर सहेलियन के सबके बियाह हो गईल, सबके बच्चा भी हो गईल। रहुआ के ई सब नइखे दिखत। और ई घर में जौन कुछ भी बा हमरे बाप के दिहल बा। लोग बाग देश परदेश जाकर काम करत बाड़न, धन्ना सेठ बन गईल बाड़न। अरे बस करी माई, रहुआ बाबूजी के कुछ भी बोले नहीं। रहुआ देख ले, हमार बाबूजी ऐसन घर में हमार बियाह करी है कि पूरा गांव जवार देखत रह जाई। तू तो चुप्पे रहा, गांव जवार देखत रह जाई, ऐसन कुछ न होई। भरोसा रखा ना, शीतला मैया सब कुछ ठीक कर दी है। अरे का भरोसा रखी, जब से बियाह करके ई घर में आइल बानी, दुख के सिवा सुख कबो देखे के ना मिलल। बाबूजी रवा हाथ पर धोली, हम खाना लगा देता नहीं। ना बेटा, भूख नहीं है। कहो ना बेटी के सामने होकर बाबूजी की आंख में आंसू आ जाए तो क्या करी? हम तो बड़ा भागा है बेटा, जौन बाप अपने बेटी के शादी तक न करा पावत बा। बाबूजी रहुआ माई की बातन के दिल पे मत लगाई, वो तो बस हमेशा ऐसे ही बोलत रहे नहीं। अंजना तो हर बाई सच कहताड़ी, ओकरा के जब से बियाह करके लेल बनी तब से दुख के सिवा कबो सुख न दे सकनी। बाबूजी माता शीतला पर भरोसा रखी, वो सब कुछ ठीक कर दी है। ठीक, रवा खाना खा ली। हमके भूख नहीं है बेटी। बाबूजी रवा ही कहे नीना कि रात में बिना खैला के सूते के ना चाहिए, ना था रात में आत्मा खाना खोजेली। खाली अब जा तो खाना खा। हाँ बाबूजी, लेकिन ये पूरा खाना खत्म होके के चाहिए। थाली में एक भी चावल के दाना बचे के ना चाहिए। भगवान श्री कृष्ण जी के चावल पसंद बाना, न तो फिर नाराज हो जाइए। रहुए तो बतावे नहीं, खा ली। पानी ले आओ। राउर महिमा तो अपरंपार बा। जब से होश संभरले बानी सिर्फ राउर भक्ति कैले बानी। आपन ही छोट से भक्त पर और हमार परिवार पर आपन कृपा हमेशा ऐसे ही बना के रखिया। अंजना कमाई, ए अंजना कमाई, अरे झोरवा ले आओ हो, जाए के बाद देर होता। अरे का भइल, काहे सवेरे सवेरे गला फाड़ के चिल्लात बाड़ा? इली आपन झोला ले आइल बानी। अरे भाग्यवान, प्यार से बोले खातिर केहू मना केले बा तोहरा के? जब देखा मरखा बरधनियन भड़कत रहेलू। अच्छा, तो अब हमार बोली भी रउआ के जहर नियन लागेला। अरे हम तो मजाक करत रहनी। हाँ अच्छा सुना, हम ना शिव बदन के बिटिया के बियाह करावे सैदपुर जाता नहीं। अंजना बिटिया से बोल दिया कि अगर आवे में लेट हो जाई तो घबराए ना। कबले दूसरा लड़की के बियाह करावत रहबा, तनिक अपना लड़की के बारे में सोचा। अरे भाग्यवान, हम 2-4 जगह बात चलौले बानी, अगर सब ठीक हो गई ना तो माई शीतला के कृपा से यही लगन में अंजना के बियाह हो जाई। हाँ बस तू धीरज रखा, ठीक है? अच्छा हम चलता नहीं, अंजना का बता दिया, ठीक बा ना? ठीक बा। हाँ। अंजना, तू का कहना? हाँ बाबूजी, लेकिन पूरा खाना खत्म होके के चाहिए। थाली में एक भी चावल के दाना बचे के ना चाहिए। भगवान श्री कृष्ण जी के चावल पसंद बाना, न तो फिर नाराज हो जाइए। रहुए तो बतावे नहीं, खा ली। पानी ले आओ।
चाची गोर छू के प्रणाम करता नहीं। हाय देखी, हमरे खेत में इतना बढ़िया कोहड़ा भइल बा। अब मंडी खातिर सब्जी तोड़त रहलिया तो सोचनी है कि चाची के लिए एगो हरियर कोहरा लेके चली। बहुत बढ़िया बा इली। बेटा। आवा आवा पानी पिया। ना चाची, एगो जरूरी काज बा, हमरा के जाए के बा। और अंजना ना लौको तड़ी। वो तो मंदिर गइल बिया। अच्छा, चाची को बात कहल चाहता नहीं। हाँ कहा। चचा से अंजना के ब्याह खातिर लइका काहे खोजवावता नहीं? हम बानी ना, हमरा से अंजना के ब्याह करवा दी। अरे हमरा में कोनो कमी बा का? चाची बताई ना। वो बात ना हाँ बेटा, बाकी अंजना के भी तो तोहार रिश्ता पसंद आवे के चाहिए ना। अरे चाची, रिश्ता पसंद आ जाई, हमरा में कोनो कमी नहीं खे। और ये रिश्ता अंजना के कबो पसंद ना आई। चाची रहुआ तो घर के मालकिन बाड़ी ना, और मालकिन के फैसला के टाल सकेला। ठीक बा, हम अंजना से बात करब। अच्छा चाची, चला तने जरूर बात कर लिया। हाँ? खुश रह। प्रणाम। खुश रह। अंजना, ए अंजना, हम पूछत बानी कि किशोर में का कमी बा, बोला। अरे 100 बीघा खेत बा, बंगला नियन घर बा, स्विमिंग पूल बा, बैंक बैलेंस बा, वो हमरा के सब बतावले हा। कितना बड़ा आदमी बा। और तू? ए दीदी, ए दीदी, अब ई के आ गई। अंजना बिटिया, सब लोग कहाँ बाड़ू हो? ए दीदी। अरे शीला, हाँ। का भइल? प्रणाम दीदी। खुश रहा, खुश रहा। हमार चंदा अपना ससुराल से आइल बाड़ी। अच्छा, कैसन बाड़ी हूँ? हाँ, वो ठीक बाड़ी, और वो पेट से भी बा। अरे वाह, बहुत बढ़िया। ई ली दीदी। अच्छा दीदी, हम चलत आनी, अभी पूरा गांव में पहुरा बांटे के बाकी बा। प्रणाम। खुश रहा, खुश रहा। देख लेलू, तोहरा साथ के लइकिन के ब्याह हो गइल, और ऊ लइकोर भी हो गइल। जब हम तोहरा बाबूजी से बोलीला तो तू हमरा के ही उल्टा बोलेलू। माई, अब हमार कहीं रिश्ता नहीं के पक्का होत त एमे बाबूजी के का गलती बा? और हमरा के माता शीतला पर पूरा भरोसा बा। वो जरूर हमरा खातिर कुछ न कुछ अच्छा सोचले हुई है। हम तो परेशान हो गइल बानी तू लोगन के भक्ति से। हम माना तानी कि शीतला माता के आशीर्वाद हमनी के घर परिवार पे बा, बाकी ब्याह खातिर तो लइका खोजे के ही पड़ी ना, कि उहो शीतला माता आकाश से नीचे गिरा दी है। हम तो तू लोग के समझावत समझावत पागल हो गइल बानी। हाँ।